रायगढ़ जिला पुलिस एक अभिनव पहल करत विशेष अभियान चला के जिला भर ले मोबाइल चोरी के जतका मामला रहिस, ओमा अधिकांश मामला के निपटारा करत बरामद करे जम्मो मोबाइल फोन अउ शिकायतकर्ता मन ला पुलिस कंट्रोल रूम बुलवा के उकर पहचान देख के मीडिया के उपस्थिति म जम्मो मोबाइल ला वापस करिस। अपन चोरी होए मोबाइल ला पाके लोगन के चेहरा म खुशी देखत ही बनत रहिस। पुलिस अधीक्षक राजेश अग्रवाल बताइस कि सिटीजन कॉप ऐप म आए शिकायत मन ऊपर एक टीम बना के जांच करे जात रहिस। ए टीम म सात सदस्य रहिन, जेकर बाद छत्तीसगढ़ सहित झारखंड अउ उड़ीसा ले कुल 50 मोबाइल बरामद करे गइस। ये मोबाइल चोरी नइ होए रहिस, बल्कि गंवाए रहिस, जेकर चलते ये मामला म कोनो भी आरोपी के गिरफ्तारी नइ होए हे। एसपी पुलिस टीम ला पुरस्कृत करे के बात भी कहे हे। रायगढ़ ले डिजिटल रिपोर्टर संतोष पुरुषवानी के रिपोर्ट। रायगढ़ से लगातार एडिशनल एसपी साहब और सीएसपी साहब के नेतृत्व में काम कर रहे हैं और लगभग 50 मोबाइल की रिकवरी हमने इकट्ठे की है और आज उनके जितने भी धारक हैं, उनको बुला के वापस। और कितना शिकायत पेंडिंग है? 15-20 शिकायत और अभी इसमें लंबित है, उस पर भी काम चल रहा है। जैसे ही वो एक्टिवेट होते हैं, तो निश्चित रूप से वो भी मोबाइल पर। सर, ये निश्चित काम के लिए टीम बनती है, कितने लोगों की टीम होती है, कब किया? इसमें 7 दिन का ट्रायल था, सात लोगों की टीम थी। इसमें हमारे एडिशनल एसपी साहब थे, सीएसपी साहब थे और हमारे साइबर सेल की जो टीम